माई के ऊपर। हालांकि वो गीत हम सगरे ना गए कि हम खुद भावुक हो जाइए, लेकिन जब फरमाइश पर नीमन के तब होता कि हम गा दियो गीत के। माई कोनो फायदा नहीं के खींचला से, बैठे के खींचे। बिहार में मिलते नहीं। माई के मतलब का होला? जेकरा माई बारी ऊ ना बताए। माई के मतलब का होला? जेकरा माई नहीं खी ऊ बताए। माई के ममता पावे खातिर भगवान के भी जन्म लेवे के पड़ल। भगवान के भी सोचे के पड़ल कि अगर जन्म ना लेब तो माई के ममता ना मिली। कबो राम कबो कृष्ण अनेको रूप धारण करके माई के ममता खातिर निमनो गीत सुन ले जाला। हाँ कि जकरा खातिर भगवान बन के अइले कृष्ण राम। विकास पांडे जी किसी भी शुभ अवसर पर संपर्क करें, पुरस्कार दिले बानी। जेकरा दूधवा से बढ़ के मिठाई नहीं खे ना, ये गीत पर तो लगे आके पैसा देवता अच्छा लगे कि जेकरा दूधवा से बढ़ के मिठाई नहीं खे। सब बोले बन गोविंदा जी, लेकिन अरे बाटे हुआ भागा जकरा माई नहीं खे। बाटे हुआ भागा जकरा माई नहीं खे। विकास कुमार सिंह सिसौनी के माध्यम से पुरस्कार दिले बानी। मनीष बाबा, पंकज भैया, टोनू भैया, अभिषेक भैया, हमारा शुभम जी का बड़ भाई बानी, वहाँ का छोट है। अच्छा, तो वहाँ का सारू भाई है। पुरस्कार दिले बानी नारायण जी बना कर रख। माई का है लड़का छोट होला ना खाला, दूध भात दाल भात जौने रखेली ओकर के 5-6 जगह कह दिए चिड़ैया कर, मैनिया कर, गौरैया कर, कबो चंदा मामा देखा है मैंने कौनो विद्या से लड़का खा ले। ई माई है। आ बेटा कहाँ माई पुरान भैली, तबियत ठीक नहीं खे, खाए के मन नहीं खे। माई कहतर कि बबुआ मन नहीं खे ना खाई, तो बेटा प्रयास नहीं करत कि माई कैसे खा ले। बेटा कहतर कि छोड़ दे रोज के डरामा भइल बा, अपने करा मन करी तो खाई। ई बेटा दूध भात मुंह में खिलावे चंदा मामा के देखा के।
कम कम कर दिले बारा उठा दो पछवा वाले बक्सा वाला कहावत है कि दवाई काम ना करेला वहाँ माई के दुआ काम कर जाला कि जकरा दुआ हो कि डरना सब बोलले न बा लेकिन बाटे हुआ भागा जग माई न बाटे हुआ भागा जग माई नहीं लास्ट भाव रही रही माई के जावे अब हमरो बड़ी याद हो रही रही इतना निमन गीत के भेरिया सब लाइक करता नहीं एक खातिर सब धन्यवाद के पात्र बने हमारा मनीष बाबा और लगे कहनी है पंकज भैया रही रही माई के जावे अब हमरो बड़ी याद हो रही रही हल चलिए गीत बात जानल उनका मुअल के बात हो कि बात सच बा हो डरना लेकिन सब बा फिर भी अरे बाटे हुआ भागा बाटे हुआ भागा